नमो जी नमो सिद्धरावने। नमो जी नमो नखतेश। अरे नमो जी नमो निरंजन नाथ ने। मैं भगवे ने करूं आदेश, आदेश, आदेश। जय बोलो भभूता सिद्ध महादेव की। जय हो। जय बोलो नखत सिद्ध बना की। जय हो। तो देखो सजना, हाँ। कलयुग रे मायने नखत बना और दादे भभूता सिद्ध रा कैसा परचा है? परचा भारी है। हाँ, अनेकों प्रकार भगतां रा दुख मेटिया है। मेटिया, मेटिया, विश्वास राख्यो जिकां रा। हाँ, अनेकों प्रकार रा विष लड़ियोड़ा जिका ने जीवदान दियो है। दियो। तो जोधपुर जिले रे मायने फलोदी तहसील। अरे, अरे। और बी तहसील रे मायने एक रिडमलसर गांव। वाह। बठे रा रामचंद्र नाम रा सोनार। अरे। तो देखो किसी प्रकार नखत बना ने याद करिया। करिया, करिया, विश्वास करियो बना माथे। हाँ, काई बामें एक दुख आयो। आज के रामचंद्र और भाई मूलाराम दोनों। अरे। बम्बोई रे मायने रया करता। रहता, रहता, धंधो करता। हाँ, प्लास्टिक री फैक्ट्री रे मायने नौकरी करता। अरे, अरे। तो देखो सजना, काई बामें दुख आवे। आवे। और काई देखो आफत रे मायने बना ने याद करे। करे है। धन्यवाद है। संसार रे मायने, कलयुग रे मायने देखो नखत बना है। हाँ। हेले रे हाजर है। ऐसा। बाकी भगत रो भाव साचो होणो चाहिए। अरे, अरे, विश्वास होणो चाहिए। हाँ, मन रे मायने प्रेम होणो चाहिए। अच्छा। तो किसी प्रकार नखत बना ने याद करे, काई केवे देखो। कह दो, कह दो। अरे सन्मुख रे मामा, हे शारदा जी, हे सुंडाला सुख देत रे। सन्मुख रवो मैया शारदा देवी। ओ जी मारे सुख रे देवो रे गणेश रे, ओ गणेश ओ। दया करी मेरे दूर करो, हिरदे बसो नखतेश रो, नखतेश रे। पर चौक हूँ नखतेश रो। ओ जी बीरा गाँव रिडमलसर माय रे, बीरा माय रे। अब की अरज सुणी जद, ओ जी सिद्ध हेले ओ यार हजूर रे, ओ हजूर रे। निरंजन निराकार की जय हो। जय बोलो नखत सिद्ध बना की जय हो। तो उण जगह अरे। रामचंद्र और भाई बड़ो मूलाराम, हाँ, दोनों ही बम्बई रे मायने काम करे। हाँ। तो देखो, मशीनरी रो काम होतो। अरे, अरे। अचानक भाई मूलाराम रो हाथ हो जो मशीन रे मायने आवे। हाँ। अब देखो, मान मार जाया, देश भराया। अरे, अरे। बम्बई रे मायने कुण धणी? अच्छा। भाई भाई दोनों हा जिका एक तो हाथ कटार ऊब गयो। अल्लाह। रामचंद्र मन में विचार करियो, वाह भाई भगवान। हाँ। इतनी खोटी तो करोड़ी ही कोनी। अच्छा। आज भाई रे मायने आ आफत है। अरे, अरे। तो ले जार हॉस्पिटल में भर्ती करावे। हाँ। डॉक्टर कई ताल तो पाटा पोली करिया। करिया, करिया। आखिरी मायने कह्यो रे भाई। हाँ। हाथ कटाणो पड़ी। पड़ी। रामचंद्र के लो। आहा। आंगलियां तो मशीन ऊं कट गई, हाथ है जो डॉक्टर काटी। जय हो। पर ना तो कोई घर रो धंधो करे जेड़ो रेवे। हाँ। और ना कोई बात बिना हाथ रो भळे करी। अरे, अरे। अब ईं रे मायने बचावण आलो कुण है? अच्छा। तो कलयुग रे मायने रामचंद्र रे देखो धीरे धीरे नखत बना रो नाम सुण्योड़ो। हुणोड़ो, हुणोड़ो। और नखत बना रो इष्ट भी राखता। राखता। मन में विचार करियो रे नखत बना के हजारों कोस तांई री ज्याज तारे है। अरे। हाँ, दुखी आवे जिका हेला करे तो बांरो दुख दूर करे। करे, करे। आज म्हे भाई भाई दुख में जां, भळे हुख कठे है, नेड़ो ही कोनी। यूं मोटो दुख कांई होवे हो। हाँ, डॉक्टर जको कह्यो भाई अंगूली है जिकी कटगी। हाँ। और हाथ ईं रे वास्ते काटणो पड़ी के आगे कैंसर रो डर है। हाँ, हाँ। रामचंद्र के मने तो अणी डर लागे। जय हो। ऑपरेशन रो नाम लियो नी, जिसी प्रकार धूजणी छूटी। हाँ। पोह महीने ही वो मरतो छूट्या करे नी। अच्छा। जिसी प्रकार ही धूजणी छूटी। हाँ, हाँ। और रामचंद्र मन में विचार करियो, लो सा हाथ बिना होवां। होवां। हाथ है कोई चोळा वाली बुआं रो ही बणाणो पड़ी। जय हो। जो हाथ हवा उडबो करी और हमें कांई होई। हाँ। तो नखत बना ने हेलो करे। करे है। कह्यो बना बचाओ जणा आ बेळा है, नी 11 बजे सुबह ऑपरेशन है। हाँ। भाई रो हाथ भळ जाए। हाँ, हाँ। अर पैसा लागे। लागे। आया था 2 रुपया मजूरी करने वास्ते। हाँ। अर हामा देवणा हरू हो गया। अरे। तो देखो कांई रामचंद्र नखत बना ने टेर लगावे। ए हे, याद करे। हाँ, और कांई बना ने हेलो करे, कांई केवे देखो सजना। कह दो, कह दो। अरे आछो मोने हे लागे लागे वो, हे नखती बना, अरे धोरां रे वालो देश लागे लागे मोने, हे नखती बना, धोरां रे वालो देश, हे नखती बना, धोरां बोलिए भभूतार सिद्ध दादे की जय हो। जय बोलो नकर सिद्ध बना की जय हो। तो उण जगह रामचंद्र नखत बना ने हेलो करियो। करियो, करियो, अबकी में। कयो बना और म्हारे कने कोई चारो कोनी। हाँ। और आज हूँ दुख रे मायने हूँ। अरे, अरे। और के नी दुख रे मायने भगवान याद करे नी तो हाजर होया करे। होवे, होवे। बना आज हूँ यो हाथ कटणो है नी जको डॉक्टर कने दिनूं के कैंसिल करा दिया। हाँ। और हूँ थारे सीधो ही आऊँ तो पहली चारण वाली धाम ही आऊँ। ए हे, फेरी देऊँ। हाँ, और थारो कदी एहसास को भूलूं नी। जय हो। के नखत बना ने मैं याद करिया और पाछो बदल जाऊं। हाँ। अब देखो, साची आत्मा करुणा करी। करी। और नखत बना हाँ। घोड़े असवार होया। होया। रामचंद्र बैठो। हाँ। और भाई मूलाराम जको कांई है बेहोश रे मायने। अरे, अरे। हाँ, सोना आलो टीको लगावता। हाँ। तो असर ही को करतो नी। आज। क्योंकि बामें तो बळ नखत बना रो हो। अरे। घोड़ो और चुटियो लिया सेंदे हाजर हा। अच्छा। और नखत बना हाँ। धोळे घोड़े असवार हो पणा सेंदे तो कांई तो दर्शन देवे। देवे, देवे। हाँ, और कांई बात बण जावे देखो। कह दो, कह दो। धन्यवाद है भई नखत बना ने, कठे चारण वाळो है, कठे बम्बई है। ए हे, ठेठ आसाम जावे बम्बई। हाँ, बाकी आरे देर है, लेकिन अंधेर नहीं है। हाँ। भगत कोई बुलावण आळो होणो चाहिए, साची आत्मा हो। आते मन राते है। हाँ, तो देखो बना कांई तो जावे है। जावे। और कांई सोनी जी ने हेलो कर उठाणे। हाँ। क्योंकि नींद रे मायने हा। हाँ। ना तो नींद में और ना कोई जागता में। अरे, अरे। हाँ, नशे रे गेळ रे मायने पड़िया हा। हाँ। बना मन में विचार करियो, वाह भाई, भगतां में दुखी तो मोटो ही है। हाँ। तो देखो कांई जावे है और कांई हेलो करे, कांई बात बण जावे देखो। ये धन। अरे सुतो कांई सुख भर री, अरे नींद सोनी बीरा रे, सुतो कांई रे सुख भर री नींद भगत म्हारा रे, सुतो रे कांई सुख भर री नींद। भोळा सेवक वो सुता ने हेलो सीता मारियो, सुता ने हेलो सीता मारियो। मारो जय भाई, जय भाई। सपने में सिद्ध सपने में सिद्ध सनमुख ऊभा। सेंदे होयो रे हजूर रे। वो ये घोड़ले असवार पधार्या। ओ जी बीरा दिन रे धणी नखतेस रे नखतेस। परचो कहूँ सिद्ध राव रो भाई, गाम रिणमल सर my रे। जाय सोनी ने हेलो मारियो। हे दी, हे, हे। बोलिए भभूतार सिद्ध महाराज की जय हो। जय बोलो नकर सिद्ध बना की जय हो। उण जगह बना हाँ। घोड़े असवार हो पणा। अच्छा। रामचंद्र जी पुकार रे लारे लारे। बॉम्बे गया। हाँ, बॉम्बे पहुंचा है। जय हो। अब आगे जार देखे तो हाथ रे पाटी बांध्योड़ी। अरे। नशे रे मायने झेर करोड़ो। अच्छा। रामचंद्र मन में विचार करियो रे, घराला ने ठा पड़ गयो नी तो दुख पापार मर जाई हगा। हाँ, होच कर कर। हाँ, ई हिसाब री घटना देखी नी। हाँ। जण भेज्या तो आड़े मजूरी करने वास्ते। जय हो। अरे भाई भाई दोनों हॉस्पिटल रे पीछे फरने हारो हो गया। अच्छा। तो नखत बना देखो, भगत री अरदास सुण पणा। हाँ। और जाय घोड़े ले पणा असवार हो पहुंच्या। अरे, अरे। अब सुबह रे टेम रे मायने, जिण टेम रे मायने ऑपरेशन रो टेम आयो। हाँ। डॉक्टर आया। आया। जांच कराई। हाँ। अब देखो, रामचंद्र रे तो एक ही रटना लागोड़ी। हाँ, नखत बना वाली। हाँ, बचो है तो आज नखत बना बचा सके, बाकी कोई बचने रो चारो नहीं है। अरे, अरे। आज भाई रो हाथ कटी में कोई फर्क नहीं है। अच्छा। बड़ो डॉक्टर कहे भाई, हाँ। ए दवाइयां ले राखो। ए हे। और हाथ में पाटी पोली करिया राखो, थारो हाथ है नी जो काटण वाली कैंसिल कर दी। अल्लाह। रामचंद्र के न्याल होया। वाह, ओ वाह, नखत बना न्याल कर दिया, मुंडो बताओ जेड़ो राख दियो। रामचंद्र के डॉक्टर साहब, हाँ। छुट्टी कर दो। हाँ। के छुट्टी भाई काल सुबह ले लिया भले ही। अल्लो, अल्लो, 24 घंटा हूँ। हाँ, 24 घंटा इन थोड़ो बहुत खड़ा पीड़ा। हाँ। और छुट्टी ले पणा थे थारे घरे जाता रिया भले। अरे, अरे। रामचंद्र कहो गेल छुट्टियो, वाह भाई नखत बना, वाह। न्याल कर दिया ओ। एड़े भगतां रा दुख मेटो नी। हाँ। और इयां हाजर हो नी। ए हे। जणा दुनिया गाही। हाँ। और नाक को लीकटा करती आही चारण वाले। जय हो। अब देखो भाई भाई दोनों राजी होया। होया। मूल जी ने तो की ठा हो कोनी। हाँ। रामचंद्र जी जो एक ही मन रे मायने खुशी होड़ा। ए हे, नखत बना ने याद करे। हाँ, का तो हाथ कटण वाली टेम आई नी, जण मुंडो कालो भट पड़ोड़ो। अच्छा। और बठूं डॉक्टर छुट्टी लिखे है। अरे। मूले पूछ्यो, भाई रामा, तू हंसे घणो है रे? हाँ, खुश घणा होया नी। के खुश इर वास्ते होयो, वो भाई आज अपन जेल होती जी छूट गई के। हेलो। नी जणे आंगली तो मशीन हूं कट गई, हाथ है डॉक्टर बाढ़ता। अच्छा। तो के तैं काई उपाय करियो? के मैं नखत बना ने याद करिया। करियो। और आज अपन भाई बहन ई हॉस्पिटल को छुटकारो मिल गयो। मिल गयो। तो प्रथम परचो है जिको रामचंद्र ने देवे बम्बई रे मायने। देवे। और दूसरो परचो बेई रामचंद्र जी हागी। अच्छा। दोनों भाई भाई आ गया चौकी रे गांव रिड़मलसर। हाँ। फलोदी तहसील और जोधपुर जिले रे मायने गांव है। हाँ। बी गांव में आवे। आवे। अब देखो, पीड़ होवे जण घराला तो पूछे ही। हाँ, हाँ। पूछ्यो, भाई हाथ रे काई हो? के की कोई नहीं होयो, थोड़ घणो ही। थोड़ी घणी लाग गई हो। अब आंगली आगी आडर बीच में। हाँ। भाई भाई दोनों घरे आवे। आवे। मन में विचार करियो रे, बारे गया तो भले यो हागणी दुखी होई। होई। बठे आपणो कोई धणी कोनी। अपन तो नेड़ो ही अठी कठी मजूरी आलो पटोड़ी कर बोकरो बैठा रो भाई भाई। हाँ। तो भाई बीकानेर रेवे कठे रामचंद्र जी। जय हो। नौकरी लागे है। लागे, लागे। और किसी प्रकार देखो अचानक गड़बड़ होवे और काई बीमार पड़े और काई बात बन जाओ देखो। कह दो, कह दो। अरे कलजुग में दादे कला पसारी, चार खूंट रे मावा। कलजुग में सिद्ध कला पसारी, चार खूंट रे माय बाप जी, चार खूंट रे माय। दुर्बल री दया देखी नखत सिद्ध करसी मारी सा। दुर्बल री दया देख नखत सिद्ध कर दी रे मारी सा। जग में जोत समाई रे बापजी, जग में जोत समाई। गावरड़े मालसर जातरो स्वामी पूजीजे रे माई। गावरड़े मालसर जातरो स्वामी हूँ पड़ियो दुख रे माई। नखत सिंह आयो बारो पल माई रे सिद्धि राजा। आयो बारो पल माई। हे पड़ियो दुख में कौन उबारो, अब सुनो नखत सिंह रा। पड़ियो रे दुख में कौन बचावे मारी, सुनो नखत सिंह रा। बोले कबूतर सिद्ध दादे की जय हो। जय बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। अब रामचंद्र सोनी, अरे, अरे। रिडमलसर गांव रा। आज बीकानेर रे मायने रोजगार चालू करियो। करियो। कठी सेठां री नौकरी करनी शुरू करी। आज। तो नौकरी करनी कोई सारू थोड़ी है भैर जी। अरे, अरे। हाँ, जे जाओ गुजरात भाग सिंयाड़ी साथ। साथो साथ। हाँ, ओ दुख है तो चाहे बम्बई जा परा, चाहे बीकानेर जा परा, दुख लारो छोड़े कोनी। दुख तो लारो छोड़े कोनी, बॉर्डर पार कर लो तो ही। हाँ। हाँ। अब उण जगह अरे। रामचंद्र जी महीनो खंड तो बीकानेर नौकरी करी। करी, करी। अचानक ऐसी बीमारी हुई। आज। कई दिन घरालों छाने छाने दवाई लीनी। लीनी, लीनी। मन में विचार करियो, बे बो करां, अठे नौकरी कर बो करां, दवाई ले बो करां। हाँ, घरां ने बतावणो कोनी। हाँ, घरे जाऊं जण दवाई ले हो कहाँ रही गए। अरे, अरे। ओई बड़ो सोच होतो हागे। आज। आखिरी में धीरे धीरे दबना शुरू हो गया। हो गया। अब डॉक्टर खने ले जावे। हाँ। कणी नागौर, जय हो। कणी जोधपुर, कणी नोखे, कणी अहमदाबाद। जय हो। सगळा कने फिर लिया। फिर लिया। लेकिन दवाई पैसे भरी असर करे कोनी। हाँ, अगर नहीं लगे। हाँ, असर कौन वास्ते करे के नखत बना ने बम्बई रे मायने तो याद करिया जण हाजिर होया। होया। पाछा आ गया घरे, चोखी तरह धंधे लाग गया, नखत बना ने भूल गया। भूल गया, भूल गया। हाँ, वो भूल रो चानस है जिको बीकानेर जावे जण रामचंद्र ने याद आवे। नखत बना उबा आडी के, रामचंद्र जी जो नौकरियां करता फिरे। हाँ, धंधे करे है। हाँ। अब नखत बना मन में विचार करियो रे, भगत ही नामी है। अरे भगत ही नामी पांती आयो है। हाँ, बम्बई रे मायने तो नौकरी करतो जण याद करतो। ठेठ बॉम्बे बुला लिया, गरज ही जणे हमें बीकानेर जाण वाला ही को आवे ने। वाह रे वाह, भगत रामचंद्र जी। हाँ, तो वो भूल रो भरम मिटावण वास्ते, आछा। चेतना दरावण वास्ते नखत बना रामचंद्र जी ने खुद ने ही काई है बीमार नाख्या। नाख्या। नखत बना मन में विचार करियो और विचारे बीरे तो आंगळे ई कच्चूड़े, बिने तो कान दुख देवां। हाँ। हम चोर ने कोनी, चोर री माँ ने मारोगे। ए हे। अब रामचंद्र जी ने बीमारी ऐसी हुई, हाँ। जो सगळे फिर लिया। हाँ। डॉक्टर होम्योपैथिक हगळा कर लिया। जय हो। इलाज लाग्यो कोनी। हाँ। पछे छाने छाने झाड़ा जंतर मंत्र आळा कने भळे गया। ए हे, बोबा बलडा। पार ही को पड़ियो नी। हाँ। मन में विचार करियो, अब काई उपाय करां। हाँ। डॉक्टर उत्तर दे दियो कि भाई ले जाओ घरे सेवा करो। जय हो। 5-7 दिन काट जिको थारो है के। अरे, अरे। अब देखो, इतो नाम लेवे है। हाँ। और किसी प्रकार मन में धूज नी छूटे। छूटे। अब रामचंद्र सूते ने याद आई। हाँ। मन में विचार करियो रे, मौत रे नेड़ा आ गया। आ गया, आ गया। अब नखत बना आळो फोटू लाओ भाई, बुद्धियों। हाँ। बड़ो बाबो धूड़ाराम जी सोनी नाम। अरे, अरे। बांरे घरे नखत बना रो जागण। हाँ। और बठे चांपासर कने जाणियां री ढाणी। अरे, अरे। बठे हूँ नारायण जी नाम रा जाणी। हाँ। जाट। ए हे भगत जी। हाँ, जिका नखत बना री सेवा करे। हाँ। बचपन हूँ ले अपना रास बना रो धूपियो खेवे। खेवे, सुबह शाम जोत करे। हाँ, बे बठे भी जागण मायने पधारियोड़ा। आवड़ा, आवड़ा। अब आज हाल ताई ज्यां जागण लागे, जिसी प्रकार धूड़ाराम जी सोनी रे घरे नखत बना रो जागण लागे। हाँ, छावला गाई। हाँ, अच्छे छावला राणा गावे है। हाँ। तो बना ने याद करे। अरे। आधी आली जोत आउण लागी। हाँ। और देखो काई बना रो हुक्म होवे और काई बात बण जावे, देखो सरना। कह दो, कह दो। भगत कंवारी रो, हे जागणियो तू जी। हे गाँव रिडमलसर माय रे दादा माय रे। सावली गावे शिव राव रे। हो जी प्यारी जोत जळे अखंड जाण रे दादा जाण रे। भगतों री अरज सुणो सिद्धराजा। मर गया भाई। आज ई परिचय री रिकॉर्डिंग गुरु कृपा साउंड ताराचंद जी सोनी गांव सिंज गुरु रा करिया है। जागण लाग रियो है गांव रिडमलसर रे मायने रामचंद्र जी सोनी रे घरे। और ऑर्गन बजा रिया है बलदेव भाई राशीसर आला, पैड बजा रिया है प्रेम जी सैन भगत नोखा आला, ढोलक बजा रिया है राम जी राणा मेकरसर आला, हुंकारा लगा रिया है भैरूराम जी शर्मा देशनोक आला, और बना री कीर्ति गा रिया है संपतलाल उपाध्याय गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगाशहर बीकानेर। विशेष सहयोग श्री कृष्ण जोशी भोलासर और हरिकृष्ण नाईक भोलासर, भागीरथ जी जाट आपासर और समस्त ग्रामवासी रिडमलसर रा विराजमान। जागण लाग रियो आज रामचंद्र जी सोनी रे घरे। धन्यवाद हो भाई। आधी जोत में पूछे रे सेवक, पूछे रे सेवक। मेटो दुख म्हारो आज रे दादा आज वो। परचो केवूं न के देश रो भाई। हो पीरा गाँव रिडमलसर माय रे दादा माय रे। दुर्बल री दया देख नखत कुल सोनारा रे माय रे दादा माय रे। अरज सुणो सिद्धराव सोलंकी। जय बोलो नख सिद्ध बना की। जय हो। जय बोलो सिद्धराव सोलंकी महाराज की। जय हो। अब गांव रिडमलसर रे मायने नखत बना रो जागण। जागण, जागण। और जाणिया रे ढाणियों। हाँ। नारायण जी नाम रा जाणी जाट। ये है भगत जी आवड़ा। हाँ, बी जोत रे माथे विराजमान। अरे। अब पहली जोत हुई, जागण स्टार्ट होयो। हाँ। बना री कीर्ति चालू करी। करी। आधी आली जोत होई नी। हाँ। जणे मन में विचार करियो रे, आज पुजार जी आवड़ा है। हाँ। पूछां हां के अपर कोई दवाई फर्क लागे नी। ए हे। कोई झाड़ा जंतर मंतर फर्क लागे नी। हाँ। अब कोई भगत जी, कोई पुजारी जी कोई बात बतावे तो बण सके के। हाँ। अब उण जगह जार पूछे है मायने। अच्छा। जण पूछ्यो रे भाई, समझ में आगी बात नी थारे? के बेगी के। हाँ। कांई महाराज? अरे। के बम्बई बैठो और नखत बना ने याद करिया। करिया अर घोड़ो ले नखत बना बॉम्बे आया। हाँ, और आज भाई पाछो आपणो चारणा ले गयो न कोई फेरी करी। जय हो। नखत बना अडीके है प्रसाद रे कारण। हाँ। अब खुद ने ऊंधो नाख्यो नी जण ज्ञान होयो है। होयो है। कह्यो महाराज, आज रे बाद रे मायने एड़ी गलती होवे कोनला। हाँ। डॉक्टरां रे छुट्टी देवड़ी है। जय हो। के 5-7 दिन सेवा करो। अच्छा। अब नारायण जी सेवक। अरे। जिका जाणिया रे ढाणी रा जाट। हाँ। भभूति उठार देवे। देवे, देवे। और कह्यो भाई ले आ भभूति, विश्वास राखेला भळे। हाँ, रामचंद्र जी ध्यान राख्या हो। हाँ, लारे थने बम्बई रे मायने हूँ दुख रे मायों काढ लाया नी। हमें मत भूलिया ना। तो आ भभूति राखो ले ले। हाँ। बन्ना रे नांव री सात गांठा दे तांती देऊं। जय हो। और तने चांपासर धाम है नी। हाँ। जाणिया री ढाणी। जय हो। बठे तने फेरियां देणी है 7 दिन ताई। हाँ, पांचम पांचम आवणो है। कह्यो बाप जी, अठूं मोचे माथूं हिरकीजे कोनी। जय हो। दो जणा उठाण ले जार बैठाण है। हाँ। थे को आवणो 7 दिन ताई। जय हो। के नखत बना करी भली, मन में विश्वास राखी। हाँ। 2 दिन रे मायने फर्क पड़ जाई, थारो तो 7 दिन किता है गए। ए हे नखत बना ने मत भूली ना। अब देखो कांई तो बे सेवक है जिका नखत बना रे नांव री भभूति देवे। देवे। और कांई बन्ना रे आगे अरदास करे, कांई बात बण जाओ सजना देखो। कह दो, कह दो। अरे नखत बना री हे डोर पकड़ी ले रे। अरे मत रे भूली रे बाने जियो। हे नखत बना री वो, हे डोरी पकड़ी ले। मत रे भूली रे बाने जियो। खम्मा रे खम्मा नखत सिद्धि रावले। अमर जय बोल, अमर जय बोल, अमर जय बोल। अरे गांव रिड़मल सर रो, हे गांव रिड़मल सर रो, हे परे चौके सुण धणी नखतेश जियो। वारी वारी रे नखत अवतारी ने, कळजुग में कळा धारी जियो। खम्मा खम्मा रे मारे सोलंकी सिद्धराव ने। जय बोलो निरंजन निराकार की। जय हो। जय बोलो नखत सिद्ध बना की। जय हो। अब भाई रामचंद्र जी। अरे, अरे। जिका सेवक जी हा नखत बना रा। आखो और भभूति देर गया। अरे। अब 2 दिन रे बाद रे मायने फर्क पड़े है। हाँ। और देखो कांई तो बठे जाणिया री ढाणी जावे। जावे, जावे। हाँ, चांपासरूं आगले पासी ढाणी। ए हे। बठे नखत बना री एक धाम। धाम। और बी धाम रे ऊपर नारायण जी नाम रा ज्ञानी जाट आज बना री सेवा करे। करे है। तो बना री सेवा करती टेम हाँ। रामचंद्र सोनी मन में विचार करियो रे, अब कईं शरीर हूँ टुरन फिरन लाग्या हाँ। हाँ, हाँ, विश्वास होयो। हाँ, विश्वास है। अरे। आज आपां बना रे धाम हाल रवां। हाँ। तो जावे देखो किसी प्रकार बना रे धाम। अरे। और काईं देखो फेरी लगा देवळ आगे बैठे। हाँ। और काईं नारायण जी सेवक हा जिका बना री भभूति आखो और देवे। देवे। पूछ्यो कियां सोनी जी? हाँ। काईं चेतो होयो? पहला पीछे फर्क है भगत जी। के चेतो होयो जण धाम ताईं आ गयो नी। हाँ। नहीं जण मोचे माथे उठाण दो जणा बैठाणता। ए हे। उठणे रो हुपना ही आवता। मन में ही रहती। तो उण जगह देखो, नारायण जी कह्यो, भाई लो थे नकद बना री आ काठी डोरी पकड़ लिया। हाँ। और एक नाव माथे निर्भर रह्या सोनी जी। अरे, अरे। और 7 दिन रे मायने थाने फर्क पड़ जालो बिल्कुल शरीर रे मायने। हाँ। नींद ही आवण लाग जाई। अरे। थोड़ी घणी अन्न री सुरता करण लाग जाओ। ए, रोटड़ी भावण लाग जाई। हाँ, नहीं जण अन्न कठे हो 2 महीना रे मायने। हाँ, हाँ। उपनो आवतो अन्न रो तो। अरे, अरे। अब उण जगह देखो आवे है घरे आखो और भभूति लेपणा, 7 दिन तक धाम जावणो और फेरी लगार आवणो। जय हो। नारायण जी सेवक है, ऊनी ऊनी तो कोई खास बात कोनी, थे नखत बना है अठे। ए हे, फेरी लगा दिया करो। हाँ, पांच फेरी लगा दिया और चून बरसा दिया। अच्छा। वे जणा अगरबत्ती सोनी जी पांच कर दिया, नहीं जण कोई खास बात कोनी। अरे, अरे। अब देखो 7 दिन रे मायने काईं तो बना रो चानस होवे। होवे। और काईं सर्प रूपी रे मायने आवे और काईं रामचंद्र जी ने दृष्टांत देवे और काईं बात बण जावे देखो। कह दो, कह दो। अरे रूप नखती रो, अरे बणियो सरप रो। अरे दियो सुपने में दृष्टांत रे। होती दादा तीन दर्शन आय रे। दोरावो जद बणियो रूप भई, रम गयो पूरे डील रे दादा डील रे। रोग बीमारी मेटी नखत सिख। ओ जी मेरा तीनों जीवत दान रे, दादा दान रे। सन्मुख जाय सिद्ध दर्शन दीना। सिद्धवना की जय हो। जय बोलो निरंजन निराकार की जय हो। विक्रम संवत 2007 रे मायने। अरे, अरे। नखतबना सेंदे आपणा। हाँ। और रामचंद्र सोनी ने। हाँ। चांपासर धाम हूँ देवड़ी। जय हो। भभूति और आखो। हाँ। और बी आखे भभूति में ऐसो फर्क पड़ियो। पड़ियो। जो डॉक्टर ही होच विचार करियो के इने मैं तो 5-7 दिन री म्याद घाती ही। हाँ। और ओ आज फिरे है भाई। किसे हॉस्पिटल ले गया हो भाई साहब याने? कहो ओ फिरे है यार, भगवान रा दिन देवड़ा है, नखतबना उबेल करने वाला है। ऐसा। अब रामचंद्र सोनी एक दिन नींद रे मायने सूता। सूता, सूता। और गोरा वो देखो शरीर रे माथे किसी प्रकार रमर जावे है। जावे। मन में विचार करियो रे, जे अण खा जावतो नी जण एक पीड़ भळे तैयार हो जावती। हाँ। बाकी खाणो कोई हारू थोड़ी है। हाँ। मण एक रो ताळो ठरकावड़ो है। अरे, अरे। तो रामचंद्र जी। हाँ। मन में घबराहट होई। होई। और गोरा वो ज्यां ही शरीर हूँ परे हटियो। हाँ। और रामचंद्र जी चमक कर उठिया। उठियो। का तो देखो दो जणा बैठाणता, ऊबो करता। हाँ। और बी दन जो वो देखो गोरावे रे सागे कैसी बीमारी जावे है। जावे, जावे। धन्यवाद है, ई नखतबना ने देखो किसे रूप में आवेला। हाँ। और काई रूप में दर्शन दे देला, कोई ठा कोनी है। जय हो। क्यांकि कलयुग रे मायने इरो नाम नखतिंग है। ये है। चुनाव चिन्ह करड़ा घणा भैर जी, काई काई है बताया। चुनाव चिन्ह बिच्छू ले लो, बिच्छू और बांडी, नाग और गोया और पलट। यही है। वाह भाई भैरू महाराज। वाह। तो उण जगह आज सातवीं फेरी देवण वास्ते जावे है चांपासर जाणिया री ढाणी। हाँ। और बी दन बठे नारायण जी सेवक हा जिका हाजर मिले है मिंदर रे ऊपर। मिले है भगत जी। कहो महाराज, एक मैं तो नुवो ही अचुंबो देखियो है। देखियो, देखियो। कहो भाई, एड़ो काई अचुंबो हो? बता दो। कि म्हारे शरीर ऊपर कर गोरावो निकल गयो, चारों पासी रम रमार। हाँ। नारायण जी पूछ्यो, बटीड़ तो को दियो नी? भाईड़ा आगली बीमारी तैयार होई कोनी, आ भळे कोई नुई बेदन बधार लायो होला। हाँ। के नहीं, नहीं, बा बात कोनी। ए हे। जिसी प्रकार गोरो म्हारे शरीर में आगो होयो, उसी प्रकार म्हारी बीमारी जो एकदम अलगी होगी। अरे, अरे, शरीर हळको हो गयो। हाँ, म्हामें कई चेतो बावर गयो। मने की हाँ आ गयो। हाँ, तो के भाई यो बना रो रूप है। हाँ। किसे रूप में आवेला कई ठा कोनी। जय हो। क्यांकि बांडिया रे पलटा रे वास्ते रुखाळा है। हाँ। और ई वास्ते यांरो कलयुग रे मायने अवतार है। ऐसा। हे मन में विश्वास राख्या सोनी जी। जय हो। और बना रे नाव री अगरबत्ती पांच घरे करता रह्या। अरे, अरे, फोटो माथे। हाँ, फोटो रे आगे सेवा करता लिया। हाँ। और नखतबना रो दादे बहुत सीधो निरंजन बाबे रो नाम ना छोड़िया ना। रामचंद्र जी सेवा जाली बी दन आळो दिन है, आज रो दिन है, भळे दूध ही को उपण्यो नी बियारे। हाँ, तो धन्यवाद है अभी नखतबना ने। जय हो। 12 महीना, 12 महीना जागण करावे, चार नाल चार फेरी दे रवे। क्या बात है, वाह भैरू महाराज। जय हो। तो उण जगह अब रामचंद्र जी ऐसो एक नखतबना री डोरी पकड़ी। ए हे, नखतबना रा दीवाना हो गया। हाँ, चाहे कठी हुए, बाकी चांदनी पांचम नहीं चुकावे, जोत करनी। जय हो। बना रे आगे गुणगान करना। नखत रो दीवानो ज्यारो कोई क्या करे, जाने देख्या भूत भागे, काल तुम डरे। हाँ। जय हो। तो उण जगह हाँ। रामचंद्र जी सोनी। हाँ। धीरे धीरे देखो नखतबना री सेवना हरू करी। अरे, अरे। शरीर मायने सुरता बापरी। बापरी। और मन में विचार करियो, बम्बई बीकानेर नौकरी करनी हरू करी। अरे कोई भगत आवे भी नी के तू नखतबना रो नाम लेकर नखतबना री डोरी पकड़ ले नी भाईड़ा। अरे लीला लहर हो गई। हाँ। मने देख ले। अब रामचंद्र मन में विचार करियो, पहली बम्बई में नौकरी करता। हाँ। बम्बई ने छोड़ बीकानेर में नौकरी करनी हरू करी। अब बीकानेर ने छोड़ आपां तो अठे घरे ही काई एक रोजगार चालू कर लो। घरे ही धंधो कर लो, नखतबना रे नाव। हाँ, तो देखो जड़ती घड़ती रो धंधो करिया करता। करते। तो देखो किसी प्रकार जोशिया री ढाणी रे मायने दुकान करे है। अच्छा। हाँ, और काई देखो नखतबना री सेवा करे। करे है। अब भाई रामचंद्र जी सोनी। हाँ। दुकान कई दिन ठीक जमगी। जमगी। अब देखो नखतबना ऐसा मेहरबानी होया। हाँ। और सरप रूप रे मायने आवे। आवे। कालिंदर सरप। हाँ। अब तोलण आलो कांटो बीरे मायने पालणे रे मायने बैठा। आहा। रामचंद्र जी मन में विचार करिया रे, हम काले रोंग नंबर लाग्या है। बना इयां काई करो हो, इयां करिया तो दुकानदारी मोड़ी पड़ गई। अब लोग बठे आगे ऊभा रे। रामचंद्र मन में विचार करियो रे, बिच्छू ही होतो तो कीं कोनी, बाकी गोगो जी महाराज हेंदे आर विराजमान हो गया। हो गया, हो गया, डर करड़ो लागे हो। हाँ, अब काउंटर मायने कालिंदर। हाँ, देख्यां डरे, खायां मरे, बीरो विश्वास कुण करे? हाँ, अब आज दुकान रे मायने चाहे कदी जा, परा 1.5 महीने ताई रामचंद्र जी सोनी बारे ही बैठा रहता। बैठा रहता, मायने नकद बना रा चुनाव चिन्ह। हाँ। जय हो। खूणे में बड़ता नी जठे कालिंदर तैयार हो। जय हो। रामचंद्र जी मन में विचार करियो रे, का तो आ दुकान ही उठाणी पड़ी। रामचंद्र जी विचार करियो कि बना री मेहरबानी दादा सल्ली होगी की। हल्ली घणी होगी। हाँ। ए महाराज बारे ही को निकले नी। उण जागा देखो किसी प्रकार हाँ। बना रे आगे अरदास करे, काई केवे देखो सुणो। ये जाणी दे। अरे तू कदी तो राम बना, हे काली नागण डोले, अरे धुंधलिए धोरा में धणी म्हारा काली रे नागण डोले रे डोले, धुंधलिए धोरा में। काली रे नागण डोले ती, उठम फरडा में लुगरी बांट क्या। उठम फरडा में लुगरी बांट क्या। रामचंद्र जरो नाम रे बीरा नाम वो। सेवा रे करे सिद्ध राव रे। अरज सुणी रे नखतेस रे नखतेस वो। परचो क्यों नखतेस रो राम। बोलिए भभूता सिद्ध महाराज की जय हो। जय बोलो नखत सिद्ध बना की जय हो। तो उण जगह अरे। रामचंद्र जी सोनी हाँ। नखत बना रा और दादे भभूता सिद्ध रा दीवाना होया। होया। सुबह और शाम सेवा करनी शुरू करी। ये अगरबत्ती करे है। अब मन में विचार करियो रे नखत बना री कृपा हाली होगी, काई बात है। ए बढ़िया रे, बारे जावे कोनी, बारे नी जाओ जते गिराईक चौकी चढ़े कोनी। ए हे धंधो गोवे। वाह भाई नखत बना, आछी गिराईकी जम्योड़ी ही जिकी आ खराब होगी। हाँ। अब गिराईक कोई जावतो नी जिको पहली विचार कर लेतो के सोनी जी दुकान में जाओ नी जणा आगे कालिंदर बैठो है। हे, हे। गोईरा न्यारा है, बिच्छू न्यारा है, बांडिया पलड़ा न्यारी है। हाँ। सोनी जी तो होनी चांदी काई बेचे, गोईरा और बिच्छू बेचे। जय हो। बापुड़ा, आपां डरता तो कोई आज जावां, कोई काल जावां। हाँ यार, हिसाब सेट है। हाँ, अब 1.5 महीनो ताई सरफ ना तो बारे निकलनो, ना कोई बात। हाँ। सुबह जार खोले दुकान, हाँ। सेंटर ऊंचो करे खाली। अरे। डरता होनी जी मांय ना बड़े। हाँ। क्यां के कालिंदर देखे नी जण होनी जी रे काळजो धूजणो हरू हो गयो। ए हे, बेगेर घले। मन में विचार करियो रे नखत बना हमें कियां कर ओ बेड़ो पार करो। करो, करो। कई दिन घर ऊं छाने राख्यो। राखी, राखी बातड़ी। हाँ, रामचंद्र जी जिको एक ही होच तो पहली हूँ बीमार पड़ गयो, जण बिया मजूरी हुई कोनी। हाँ। हमें काळिंदर बण पणार मांय आर बैठ गया दुकान रे मांय, जणा इयां मजूरी हुवे कोनी। हाँ, एक म्हारी परीक्षा लेवे है कांई? हाँ, धीरे धीरे थोड़ा थोड़ा थकणा ही हरू हो गया। हाँ। घरूं लुगाई मन में विचार करियो रे, पूछ्यो पतिदेव, आजकल इयां उदास कियां रहो? हाँ, बात भी कांई है, बताओ नी हो। के उदास तो कांई रेवां, ई हूँ के। हाँ, हाँ। के ई कोनी, आजकल कांई थारो मोंडो उतरियोड़ो और कांई थक्योड़ो ही लागो हो के। मने कीं फर्क लागे हो? क्यां थाने टीपण बणार भेजां जिके रे मांयने चूरमो ही जिमावां थाने। सुबह शाम चीकणी रोटी मिले, फिर भी थे थक्योड़ा। के थक्योड़ो ई कारण हूँ के 1.5 महीनो होयो है। कणी देसी घी रो लपलपियो ही भेजां थारे। हाँ। हाँ। अब 1.5 महीनो होयो है, दुकान रे मांयने सर्प बैठो है। हलो। गिराईक रो हानो कोनी। हाँ। अब थकणे री तो बात ही है। ए मने होच आवे। हाँ, तो उण जगह रामचंद्र जी मन में विचार करियो रे, नखत बना री कोई उबेल करां। माताराम ने पूछ्यो, माँ, हाँ। थे कोई उपाय बताओ। जय हो। कह्यो बेटा, नखत बना रे नांव री और दादे बहुता सिद्ध रे नांव री, निर्जन बाबे रे नांव री भभूति है। हाँ। अपन चांपासर धाम। हाँ सा। ज्याणियां री ढाणी। अरे। बा भभूति बरसो। हाँ। और नखत बना री सुबह शाम अगरबत्ती करो। करो। बना री मेहरबानी है बेटा। हाँ। सरप हाफी निकल जाएगी। अरे, अरे। कह्यो माताराम, हाफी निकली, सरप तो निकली ना निकली, मने ई दुकान में निकलनो पड़ी। अच्छा। क्यांकि म्हारे अठे मजूरी पड़े कोनी, ई माऊ बैठो रहीजे कोनी। अरे, अरे। उण जगह देखो कांई नखत बना रे आगे अरदास करे, कांई बात मिल जाओ सरना। कह दो, कह दो। हाँ, कलजुग में सिद्ध हेकड़ा रे पसारी, अरे महिमा अपरंपारी। नखत बना री ऐसी माया। माया अगम चार कूट में बांटी भभूति, चार कूट में बांटी भभूति, धिन धणी नखत रतन बाबो, रूप अनेक बनाया। जय बोलिए भभूते सिद्ध महाराज की जय हो। जय बोलो निरंजन निराकार की जय हो। अब उण जगह अरे। रामचंद्र आज माताराम ने पूछ्यो, माँ, हाँ। कोई उपाय? हाँ, बताओ नी। कह्यो बेटा, नखत बना रे नांव री भभूति है। जय हो। और आछो गंगा जल ले। वाह, श्री कृष्ण जी। हाँ, छांट बरतो। हाँ। और बना रे नांव री सुबह और शाम पांच पांच अगरबत्ती करता रहो। रेवो, पूरो विश्वास राखो। हाँ, चांदनी पांचम रा अपना बना रे देखो। हाँ। जोत करनी है। अरे, अरे। और ज्यादा ही तने बहम है तो बेटा तू जा पण और ज्याणियां ढाणी पर भोपे जी ने पूछ आ के जा। पूछ आ। अब भोपे जी कने गया। बा हागणी भभूति कलश बतायो। हाँ। मन में विचार करियो, वाह भाई नखत बना। अरे, अरे। इतनी मेहरबानी कर दी जको दुकान ही छोड़ा दी। हाँ, हाँ। अब नारायण जी भोपे जी कह्यो, जय हो। चारण वाले जाओ। हाँ। बन्ना री आछी फेरी दे रहो तन मन ऊं। हाँ। और बठे ठाकर कान सिंह जी विराजमान है। अच्छा। तो बांरे पगे लागो और बांने कोई मन री बात पूछ्या, कांई केवे थाने। हाँ। तो रामचंद्र जी जावे है चारण वाले। जावे, जावे। तो किसी प्रकार बेवता बन्ना रा गुण गावे, कांई केवे देखो सुणना। कह दो, कह दो। अरे चालो जी चालो, ये चालो म्हारा भाईड़ा, चालो रे चारण वाले धाम। चालो जी चालो, चालो म्हारा भाईड़ा, चालो चारण वाला धाम। हालो जी हालो, हालो म्हारा भाईड़ा, हालो रे चारण वाले धाम। बोले भभूता सिद्ध महाराज की जय हो। विशेष सहयोग में आज सवाई जोशी बाणू। जय हो। निर्मलसर निवासी। वाह, तार जी। उण जगह अरे। कुटुंब परिवार हगळाई चारण वाले जावे है। जावे, जावे, भाई सा गाड़ी रोको कनी हो, लारे सवारियां जोड़े हो। और नखत बना रा आगे अरदास करण लागा। हाँ। कह्यो, हे बना, अरे। इतनी मेहरबानी हली कर दी। हाँ। कानजी जी सन पूछ्यो कि म्हारे आ ऐसी कोई बना री कृपा है या कोई म्हारे कोई चूक रेवड़ी है? ए हे का कोई भूल चूक है? कह्यो सोनी जी, ज्यादा बहम है तो आ धूणा री भभूति ले जो। हाँ, कलश ले जो। हाँ, आस का ले जा पणी। है बना री मेहरबानी थारे माथे। हाँ, गंगा जल और कलश रे मायने मिला पणी। हाँ। चारों कूट रे मायने बरसा दिया। अरे, अरे। और उण जगह आज नखत बना रो नाम लेणो है। नाम नखत बना रो लेणो है हरजी। हाँ, सुबह और शाम दो टाइम अगरबत्ती करनी है। जय हो। और चांदनी पांचम री जोत करनी है। अच्छा। मन में विश्वास राखी भाई। हाँ, हाँ, बेड़ो पार होवेलो। हाँ, नखत बना री डोरी पकड़िया मती सोनी जी। जय हो। हाँ, कठी धन गेला हो पणा ऊभा रह ज्योला। आज तो मुश्किल हो जावेला। अरे, अरे। तो देखो किसी प्रकार बन्ना रे नाम री हाँ। आस का लार बरसावे है। बरसावे। और किसी प्रकार देखो सर्प है जो आळमेट होवे है। ये है गायब। हाँ, और कांई नखत बना री कृपा होवे, कांई बात बण जावे देखो सरना। कह दो, कह दो। डबजो, डबजो। अरे कांई कांई महिमा हे करूं रे नखत री। अरे महिमा रे बरणी रे जाय रे। कांई कांई महिमा केऊं नखत री। अच्छा। मोती गिरा शोभा बरणी ना जाय रे दादा जाय रे। कुलेसर में परचो रे दीनो। कुल सोनारा रे मांग रे दादा मांग रे। रामचंद्र है नाम बाप जी। हो जी दादा पड़ो रे मूलैया मरे। दोनों भाइयां रे ऊपर मेहर सिधारी। चांपासर मोटी धाम रे दादा धाम वो। जाणिया री घाणी कहीजे बाप जी। ओ जी थारो नारायण जाट सेवक जाण रे। दुर्बल री हेलो सांभ नखत सिद्ध है। सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। जय बोलो नखत सिद्ध बना की जय हो। 2012 रे मायने ओ पन्ना रो परचो होयो। होयो, होयो। जिको सोनी जी ने सर्प रूप रे मायने दुकान में दृष्टांत रह्यो। ये है रिडमलसर गांव में। हाँ, रिडमलसर जोशिया री ढाणी। अरे। और 1.5 महीनों ताई सर्प रो देखो आणो जाणो रह्यो। रह्यो, रह्यो। चारण वाळो लार आसका बरसावे है। हाँ। नखत बना रो नाम री जोत करे है। करे। तो देखो किसी प्रकार सर्प आळमेट हुए, धन्यवाद भी नखत बना ने। हाँ। जको एक जणे ने तीन तीन परचा। ये है भगता रो मान राखे। हाँ, भगता रो मान राखे, तीसरे हेले रे मायने हाजर। आज। तो इसी प्रकार परचो गांव रिडमलसर, फलोदी तहसील, जोधपुर जिले रे मायने। हाँ। सोनार जात्रा। ये है। रामचंद्र नाम। अरे। बना री कैसी मेहरबानी हुई। हुई सा। आज भी बना री ऐसी मेहरबानी है। हाँ। सुबह शाम आप होवे जेड़ी सेवा करे है। करे है। निर्जन बाबे री और नखत बना री माळा रो मीणिया रो गिड़को देवे है। देवे। जय बोलो नखत सिद्ध बना की। जय हो। भभूता सिद्ध आदे की। जय हो।